ये दे लॉकडाउन के बाद स्कूल खुले साले, तुमन चुपचाप पढ़ा, कका के भरोसा छोड़ के तुमन कैसे पास होत हो तेला देखथव मैं। तुहर चीची डबक जही रे, चीची ह, हाँ? अउ ये साले रेमटा ह, हैं? नाक पोछे के सौर नहीं है, ते 90%, 25% लाहे। देखथव बेटा तुम, ये टट्टा में लिखा है, तैसने तैसने पढ़ा तुमन ह, ठीक है? पैरोट, पैरोट माने सुआ। भौजी? एक्सक्यूज मी। बड़े दाई। ये ते बल्लू के घरवाली हरस का हुआ? अउ तोर स्कूल में का काम है? Leave me. Are you the English teacher of the school? तेहा का कहेस, मोला कुछु समझ नहीं आइस भाई। आप बच्चों को उल्टी सीधी अंग्रेजी क्यों सिखाते हैं? तोला कोन कहि दिस मैं ह उल्टा पुल्टा पढ़ात हूँ कहिके? मैं ह बने पढ़ात हूँ। इही साले मन कका के भरोसा बैठे हे। फेर जतका पैसा ओतके काम। चुप साले हो, दांत नहीं पोरथा हो। ये आपने लिखा है? मैं ह लिखे हूँ। कैसे लिखा है? अच्छा, क्रो की स्पेलिंग CRO होती है कि CROW होती है? और पैरट की स्पेलिंग PAROT होती है कि PARROT होती है? अब लकर धकर में एती तेती हो जाथे, एक ठन R ला भुला गेंव, तहूँ हा कुछु घर में काम करत करत कुछु ला भुलावत होबे। आपको मजाक सूझ रहा है, हाँ? आपकी इस छोटी सी गलती से इन बच्चों का भविष्य बर्बाद हो सकता है। कैसे? का बात है? आप कौन हैं? मैं? अरे, मैं स्कूल के हेडमास्टर हूँ। और तैं कौन हस? मैं इस बच्चे पप्पू की ताई हूँ, जो कि 2 साल से अंग्रेजी में फेल हो रहा है, वो भी आपके इन जैसे मास्टरों की मेहरबानी से। ओहो, अपन घर के गोबर ला मोर थोथना म थोपत हे। इही टूरा गधा हे सर, रात दिन मोबाइल में गेम खेलही त कैसे होही? ये गधा नहीं है, आप गधे हैं। और आप हेडमास्टर हैं ना, तो देखिए इन्होंने क्रो और पैरट की स्पेलिंग क्या लिखी है। हैं? हाँ हो, अरे गलत तो लिखे हे। फेर 3000 रुपया वाले शिक्षा कर्मी, एकर ले का ज्यादा उम्मीद करबे? अरे राधे श्याम सीताराम, अउ जतका पैसा ओतके काम। You are making fun of such a serious matter, no? आप लोग पढ़ाते नहीं हैं, पढ़ाने का नाटक करते हैं। अच्छा, हम नी पढ़ान, हैं? ये मन ला पढ़ात पढ़ात हम भुला जथन कि हमला पढ़ाना का हे। अतका हे त ते पढ़ा के देख ले, महूँ देखथंव कका के भरोसा ला छोड़ के कैसे पास होथे ये टूरा हा। और अगर पास हो गया तो? मैं अपन मूछ ला मुड़ा दूँ, मोर डौकी ल छोड़ दूँ अउ ये नौकरी तको छोड़ दूँ। फ्लो फ्लो में ज्यादा बोल परेंव का? Okay, then get ready for your resignation. बड़ा चैलेंज मार दे हवस। अब कहूँ ए पप्पू ह पास हो गे ना, तब पूरा गांव भर हमर स्कूल के बदनामी हो जाही। तैं चिंता झन कर सर, ये टूरा ला मोबाइल अउ फ्री फायर से फुर्सत नहीं मिले। ठीक है। नहवन के दिन में होथे? 10 दिन में। 10 दिन में? त ठीक है, ते अपन दसगात्र के तैयारी कर ले, काबर कि तोर दसगात्र करे बिना हमर भौजी नहीं थिराय। अंग्रेजी पढ़ाथों कहिके बड़ा अंग्रेजी झाड़त रहे, अब शक मोर भौजी ला। आय फागू राम जी, बांधो। भैया, बज गे घंटी गुरुजी के, चल चल। मैं का करके का कर डारेंव भगवान।